मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। अज्ज 2025 दी पैह्ली मन की बात होआ करदी ऐ। तुसें लोकें इक गल्ल जरूर नोटिस कीती होग, हर बारी मन की बात म्हीने दे अखीरले ऐतवारें होंदी ऐ, पर इस बारी अस इक हफ्ते पैह्ले चौथे ऐतवार दे बजाए त्रीए ऐतवार गी गै मिला करने आं, कीजे अगले हफ्ते ऐतवारें गै गणतंत्र दिवस ऐ। में सभनें देशवासियें गी गणतंत्र दिवस दी अगेत्री शुभकामना दिन्ना। साथियो, इस बारी दा गणतंत्र दिवस बड़ा गै खास ऐ। एह् भारती गणतंत्र दी 75मीं ब'रेगंढ ऐ। इस ब'रे संविधान लागू होने दे 75 ब'रे होआ करदे न। में संविधान सभा दे उ'नें सभनें महान शख्सियतें गी नमन करना जि'नें असेंगी साढ़ा पवित्र संविधान दित्ता। संविधान सभा दे दरान नेकें विशें पर लम्मी-लम्मी चर्चा होइयां। ओह् चर्चा संविधान सभा दे सदस्यें दे विचार, उं'दी ओह् वाणी, साढ़ी बड़ी बड्डी धरोहर ऐ। अज्ज मन की बात च मेरी कोशश ऐ जे तुसेंगी किश महान नेताएं दी ओरिजिनल आवाज सनां। साथियो, जिसलै संविधान सभा ने अपना कम्म शुरू कीता, तां बाबा साहेब अंबेडकर होरें आपसी सैह्योग गी लेइयै इक बड़ी म्हत्तवपूर्ण गल्ल आखी ही। उं'दा एह् संबोधन अंग्रेजी च ऐ। में ओह्दा इक हिस्सा तुसेंगी सनान्ना। So far as the ultimate goal is concerned, I think none of us need have any apprehensions. None of us need have any doubt. But my fear, which I must express clearly, is this. Our difficulty, as I said, is not about the ultimate future. Our difficulty is how to make the heterogeneous mass that we have today take a decision in common and march in a cooperative way on that road which is bound to lead us to unity. Our difficulty is not with regard to the ultimate. Our difficulty is with regard to the beginning. साथियो, बाबा साहेब इस गल्लै पर जोर देआ करदे हे जे संविधान सभा किट्ठे इक मत होइयै ते मिलियै सभनें दे हितै आस्तै कम्म करै। में तुसेंगी संविधान सभा दी इक होर ऑडियो क्लिप सनान्ना। एह् ऑडियो डाक्टर राजेंद्र प्रसाद जी हुंदा ऐ, जेह्ड़े साढ़ी संविधान सभा दे प्रमुख हे। आओ, डाक्टर राजेंद्र प्रसाद जी होरें गी सुनने आं। हमारा इतिहास बताता है और हमारी संस्कृति सिखाती है कि हम शांति प्रिय हैं और रहें। हमारा साम्राज्य, हमारी फतेह दूसरे तरह की रही है। हमने दूसरों को जंजीरों से, चाहे वो लोहे की हों या सोने की, कभी नहीं बांधने की कोशिश की। हमने दूसरों को अपने साथ लोहे के जंजीर से भी ज्यादा मजबूत मगर सुंदर और सुखद रेशम के धागे से बांध रखा है, और वो बंधन धर्म का है, संस्कृति का है, ज्ञान का है। हम अब भी उसी रास्ते पर चलते रहेंगे और हमारी एक ही इच्छा और अभिलाषा है। वो अभिलाषा ये है कि हम संसार में सुख और शांति कायम करने में मदद पहुंचा सकें और संसार के हाथों में सत्य और अहिंसा, वो अचूक हथियार दे सकें जिसने हमें आज आजादी तक पहुंचाया है। हमारी जिंदगी और संस्कृति में कुछ ऐसा है जिसने हमें समय के थपेड़ों के बावजूद जिंदा रहने की शक्ति दी है। अगर हम अपने आदर्शों को सामने रखे रहेंगे तो हम संसार की बड़ी सेवा कर पाएंगे। साथियो, डाक्टर राजेंद्र प्रसाद जी होरें मनुक्खी मुल्लें बक्खी मुल्खै दी प्रतिबद्धता दी गल्ल आखी ही। हून में तुसेंगी डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदी आवाज सनाना। उ'नें अवसरें दी समानता दा विशे चुक्केआ। डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी होरें आखेआ हा, I hope, sir, that we shall go ahead with our work in spite of all difficulties and thereby help to create that great India, which will be the motherland of not this community or that, not this class or that, but of every person, man, woman and child inhabiting in this great land, irrespective of race, caste, creed or community. Everyone to have an equal opportunity so that he or she can develop himself and herself according to the best talent and serve the great common motherland of theirs. साथियो, मिगी मेद ऐ तुसेंगी बी संविधान सभा दी डिबेट थमां एह् ओरिजिनल ऑडियो सुनियै शैल लग्गा होग। असें देशवासियें इ'नें विचारें कोला प्रेरणा लेइयै नेह् भारत दे निर्माण आस्तै कम्म करना ऐ, जेह्दे पर साढ़े संविधान निर्माताएं गी बी नाज होऐ। साथियो, गणतंत्र दिवस कोला इक दिन पैह्ले 25 जनवरी गी नेशनल वोटर्स डे ऐ। एह् ध्याड़ा इस करी खास ऐ की जे इस दिन भारती निर्वाचन आयोग दी स्थापना होई ही, इलैक्शन कमीशन। साढ़े संविधान निर्माताएं संविधान च साढ़े चुनां आयोग गी लोकतंत्र च लोकें दी भागीदारी गी बड़ी बड्डी थाह्र दित्ती ऐ। मुल्खा च जिसलै 1951-52 च पैह्ली बारी चुनां होए तां किश लोकें गी शक्क हा जे क्या मुल्ख दा लोकतंत्र जींदा रौह्ग। पर साढ़े लोकतंत्र ने सारियें शैंकाएं गी गलत साबत कीता। आखर भारत मदर ऑफ डेमोक्रेसी ऐ। जंदे द्हाकें च बी मुल्खै दा लोकतंत्र सशक्त होऐ, समृद्ध होऐ। में चुनां आयोग गी बी धन्नवाद देंग, जिनें बेल्लै-बेल्लै सिर साढ़ी मतदान प्रक्रिया गी आधुनिक बनाया ऐ, मजबूत कीता ऐ। आयोग ने जनशक्ति गी होर ताकत देने आस्तै तकनीक दी ताकत दा इस्तेमाल कीता। में चुनां आयोग गी निरपक्ख चुनाएं आस्तै उंदी कमिटमेंट लेई बधाई दिन्ना। में देशवासियें गी आखगा जे ओह् मती कोला मती तादाद च अपने मत दे अधिकार दा इस्तेमाल करन, म्हेशां करन ते मुल्ख दे लोकतांत्रिक प्रक्रिया दा हिस्सा बी बनन ते इस प्रक्रिया गी सशक्त बी करन। मेरे प्यारे देशवासियो, प्रयागराज च महाकुंभ दा श्री गणेश होई चुके दा ऐ। चिरै तोड़ी चेता रौह्ने आह्ला लोकें दा सैलाब, कल्पना कोला परे दे द्रिश्य ते समता समरसता दा असाधारण संगम। इस बारी कुंभ च केईं दिव्य योग बी बना करदे न। कुंभ दा एह् उत्सव विविधता च एकता दा उत्सव मनांदा ऐ। संगम दी रेती पर पूरे भारत दे, पूरी दुनिया दे लोक जुटदे न। ज्हारें ब'रें थमां चलदी आवा करदी इस परंपरा च कुतै बी कोई भेदभाव नेईं, जातिवाद नेईं। एह्दे च भारत दे दक्खन थमां लोक औंदे न, भारत दे पूरब ते पच्छम थमां लोक औंदे न। कुंभ च गरीब अमीर सब इक होई जंदे न। सब लोक संगम च चलोबी लांदे न, किट्ठे भंडारें च भोजन करदे न, प्रसाद लैंदे न। तां गै ते कुंभ एकता दा महाकुंभ ऐ। कुंभ दा आयोजन असेंगी इब्बी दसदा ऐ जे कि'यां साढ़ी परंपरां पूरे भारत गी इक सूत्र च ब'नदियां न। उत्तर थमां दक्खन तोड़ी मानताएं गी मन्नने दे तरीके इक्कै नेह् गै न। इक बक्खी प्रयागराज, उज्जैन, नासिक ते हरिद्वार च कुंभ दा आयोजन होंदा ऐ, उ'आं गै दक्खनी हिस्से च गोदावरी, कृष्णा, नर्मदा ते कावेरी नदी दे कंढे पुष्करम होंदे न। एह् दमैं गै पर्व साढ़ी पवित्र नदियें कन्नै, उंदी मानताएं कन्नै जुड़े दे न। इस्सै चाल्ली कुंभ कोणम थमां तिरुक्कड़यूर, कूड़वासल थमां तिरुचेरई, नेकां नेह् मंदर न जिंदियां परंपरां कुंभ कन्नै जुड़ी दियां न। साथियो, इस बारी तुसें सभनें दिक्खेआ होग जे कुंभ च युवाएं दी भागीदारी बड़े व्यापक रूपै च नजरी औंदी ऐ। ते इब्बी सच्च ऐ जे जिसलै युवा पीढ़ी अपनी सभ्यता दे कन्नै गर्व कन्नै जुड़ी जंदी ऐ, तां ओह्दियां जड़ां होर मजबूत होंदियां न ते उसलै ओह्दा सनैह्री भविक्ख बी यकीनी बनी जंदा ऐ। अस इस बारी कुंभ दे डिजिटल फुटप्रिंट्स बी इन्ने बड्डे पैमाने पर दिक्खा करने आं। कुंभ दी वैश्विक लोकप्रियता हर भारती आस्तै नाज दी गल्ल ऐ। साथियो, किश दिन पैह्ले गै पच्छम बंगाल च गंगा सागर मेले दा बी विहंगम आयोजन होआ ऐ। संक्रांति दे पावन पर्व पर इस मेले च पूरी दुनिया थमां आए दे लक्खां बद्धे शरधालुएं चलोबी लाई ऐ। कुंभ पुष्करम ते गंगा सागर मेला, साढ़े एह् पर्व साढ़े समाजी मेल-जोल गी, सद्भाव गी, एकता गी बधाने आह्ले पर्व न। एह् पर्व भारत दे लोकें गी भारत दी परंपराएं कन्नै जोड़दे न ते जि'यां साढ़े शास्त्रें संसार च धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारें पर जोर दित्ता ऐ, उ'आं गै साढ़े पर्व ते परंपरां बी आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक ते आर्थिक हर पक्ख गी बी सशक्त करदे न। साथियो, इस म्हीने असें पौ म्हीने दी शुक्ल द्वादशी दे दिन रामलला दे प्राण प्रतिष्ठा पर्व दी पैह्ली ब'रेगंढ मनाई ऐ। इस साल पौ म्हीने दी शुक्ल द्वादशी 11 जनवरी गी पेई ही। इस दिन लक्खें राम भक्तें अयोध्या च रामलला दे साक्षात दर्शन करियै उंदा आशीर्वाद लैता। प्राण प्रतिष्ठा दी एह् द्वादशी भारत दी सांस्कृतिक चेतना दी परतियै प्रतिष्ठा दी द्वादशी ऐ। इस करी पौ म्हीने दी शुक्ल द्वादशी दा एह् ध्याड़ा इक चाल्ली कन्नै प्रतिष्ठा द्वादशी दा ध्याड़ा बी बनी गेआ ऐ। असें विकास दी बत्तै पर टुरदे होई इ'यां गै अपनी विरासत गी बी सहेजना ऐ, उं'दे थमां प्रेरणा लैंदे होई अग्गें बधना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, 2025 दी शुरुआत च गै भारत ने अंतरिक्ष दे खेतरै च केईं ऐतिहासिक उपलब्धियां हासल कीतियां न। अज्ज मिगी एह् दसदे होई नाज ऐ जे इक भारतीय स्पेस टैक स्टार्टअप बेंगलुरु दे पिक्सल ने भारत दा पैह्ला निजी सैटेलाइट कॉन्स्टिलेशन फायरफ्लाई सफलता कन्नै लांच कीता ऐ। एह् सैटेलाइट कॉन्स्टिलेशन दुनिया दा सभनें कोला हाई रेजोल्यूशन, हाइपर स्पैक्ट्रल सैटेलाइट कॉन्स्टिलेशन ऐ। इस उपलब्धि ने ना छड़ा भारत गी आधुनिक स्पेस टेक्नोलाजी च अगेत्रा बनाया ऐ, सगुआं एह् आत्मनिर्भर भारत दी दिशा च बी इक बड्डी गैं ऐ। एह् सफलता साढ़े निजी अंतरिक्ष दे खेतर दी बधदी ताकत ते इनोवेशन दी प्रतीक ऐ। में इस उपलब्धि आस्तै पिक्सल दी टीम, इसरो ते इन स्पेस गी पूरे मुल्खै पासेआ बधाई दिन्ना। साथियो, किश दिन पैह्ले साढ़े वैज्ञानिकें अंतरिक्ष दे खेतर च गै इक होर बड्डी उपलब्धि हासल कीती ऐ। साढ़े साइंसदानें सैटेलाइटें दी स्पेस डॉकिंग कराई ऐ। जिसलै अंतरिक्ष च द'ऊं स्पेसक्राफ्ट जोड़े जंदे न, तां इस प्रक्रिया गी स्पेस डॉकिंग आखदे न। एह् तकनीक अंतरिक्ष च स्पेस स्टेशन तोड़ी सप्लाई भेजने ते क्रू मिशन आस्तै अहम ऐ। भारत ऐसा चौथा मुल्ख बनेआ ऐ जिन्नै एह् सफलता हासल कीती ऐ। साथियो, साढ़े वैज्ञानिक अंतरिक्ष च बूह्टे राह्ने ते उ'नेंगी जींदा रक्खने दी कोशश बी करा करदे न। एह्दे आस्तै इसरो दे वैज्ञानिकें लोबिये दे बींऽ गी चुनेआ। 30 दिसंबर गी भेजे गेदे एह् बींऽ अंतरिक्ष च गै अंकुरित होए। एह् इक बड़ी प्रेरणा देने आह्ला प्रयोग ऐ, जेह्ड़ा भविक्ख च अंतरिक्ष च सब्जियां उगाने दा रस्ता खोह्लग। एह् दसदा ऐ जे साढ़े वैज्ञानिक किन्ने दूरै दी सोच कन्नै कम्म करा करदे न। साथियो, में तुसेंगी इक होर प्रेरणा देने आह्ली पैह्ल बारै दस्सना चाह्न्नां। आईआईटी मद्रास दा एक्सटेम केंदर अंतरिक्ष च मैन्युफैक्चरिंग आस्तै नमीं तकनीकें पर कम्म करा करदा ऐ। एह् केंदर अंतरिक्ष च 3D printed बिल्डिंगां, मैटल फोम्स ते ऑप्टिकल फाइबर जनेही तकनीकें पर शोध करा करदा ऐ। एह् सेंटर बिजन पानी दे कंक्रीट निर्माण जनेही क्रांतिकारी विधियें गी बी विकसित करा करदा ऐ। एक्सटेम दा एह् शोध भारत दे गगनयान मिशन ते भविक्ख दे अंतरिक्ष स्टेशन गी मजबूती देग। एह्दे कन्नै मैन्युफैक्चरिंग च आधुनिक टेक्नोलाजी दे बी नमें रस्ते खु'लङन। साथियो, एह् सारी उपलब्धियां इस गल्ला दा सबूत न जे भारत दे वैज्ञानिक ते इनोवेटर्स भविक्ख दी चुनौतियें गी समाधान देने आस्तै किन्ने दूरदर्शी न। साढ़ा मुल्ख अज्ज अंतरिक्ष टेक्नोलाजी च नमें कीर्तिमान स्थापत करा'रदा ऐ। में भारत दे वैज्ञानिकें, इनोवेटरें ते युवा उद्यमियें गी पूरे मुल्खै पासेआ शुभकामनां दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, तुसें केईं बारी इंसानें ते जानवरें बश्कार गजब दी दोस्ती दियां तस्वीरां दिक्खी दियां होङन। तुसें जानवरें दी वफादारी दियां क्हानियां सुनी दियां होङन। जानवर पालतू होन जां जंगलें च रौह्ने आह्ले पशु, इंसानें कन्नै उं'दा नाता केईं बारी हैरान करी दिंदा ऐ। जानवर भामें बोल्ली नेईं सकदे, पर उं'दी भावनाएं गी, उं'दे हाव-भाव गी इंसान शैल चाल्ली भांपी जंदे न। जानवर बी प्यार दी भाशा गी समझदे न, उसी नभांदे बी हैन। में तुं'दे कन्नै असम दा इक उदाहरण सांझा करना चाह्न्नां। असम च इक जगह ऐ नौगांव। नौगांव साढ़े देसै दी महान विभूति श्रीमंत शंकर देव जी हुंदा जन्म स्थान बी ऐ। एह् जगह बड़ी गै खूबसूरत ऐ। इत्थें हाथियें दा बी इक बड्डा ठिकाना ऐ। इस इलाके च केईं घटनां दिक्खने च आवा करदियां हियां, जित्थै हाथियें दे झुंड फसलें गी बर्बाद करी दिंदे हे, करसान परेशान रौंह्दे हे, जिसदे कन्नै आले-दुआले दे करीब 100 ग्राएं दे लोक बड़े परेशान हे। पर ग्रां आह्ले हाथियें दी बी मजबूरी समझदे हे। उ'नेंगी पता हा जे हाथी भुक्ख मटाने आस्तै खेतरें दा रुख करा करदे न। इस करी ग्रां आह्लें एह्दा हल कड्ढने दी सोची। ग्रां आह्लें दी इक टीम बनी, जेह्दा नांऽ हा हाथी बंधु। हाथी बंधुएं सूझबूझ दसदे होई करीब 800 बीघा बंजर जिमीं पर इक नूठी कोशश कीती। इत्थै ग्रां आह्लें आपूं चें मिली-जुलियै नेपियर घाऽ लाया। इस घाऽ गी हाथी बड़ा पसंद करदे न। एह्दा असर एह् होआ जे हाथियें खेतरें बक्खी जाना घट्ट करी दित्ता। एह् ज्हारें ग्राएं आह्लें आस्तै बड़ी बड्डी राहत दी गल्ल ऐ। उं'दी एह् कोशश हाथियें गी बी पसंद आई ऐ। साथियो, साढ़ी संस्कृति ते विरासत असेंगी आले-दुआले दे पशु-पक्षियें दे कन्नै प्यार कन्नै रौह्ना सखांदी ऐ। एह् असें सारें आस्तै बड़ी खुशी दी गल्ल ऐ जे जंदे द'ऊं म्हीनें च साढ़े मुल्खै च द'ऊं नमें टाइगर रिजर्व जुड़े न। इं'दे चा इक ऐ छत्तीसगढ़ च गुरु घासीदास तमोर पिंगला टाइगर रिजर्व ते दूआ ऐ एमपी च रातापानी टाइगर रिजर्व। मेरे प्यारे देशवासियो, स्वामी विवेकानंद जी होरें आखेआ हा, जिस आदमी च अपने विचार गी लेइयै जनून होंदा ऐ, उ'ऐ अपने निशाने गी हासल करी पांदा ऐ। कुसै विचार गी सफल बनाने आस्तै साढ़ा जज्बा ते निश्ठा सभनें शा जरूरी होंदे न। पूरी लगन ते उत्साह कन्नै गै इनोवेशन, क्रिएटिविटी ते सफलता दा रस्ता जरूर निकलदा ऐ। किश दिन पैह्ले गै स्वामी विवेकानंद जी हुंदी जयंती पर मिगी विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग दा हिस्सा बनने दा सौभाग्य थ्होआ। इत्थै में मुल्खै दे कोने-कोने थमां आए दे युवा साथियें कन्नै अपना पूरा दिन गुजारेआ। युवाएं, स्टार्टअप्स, संस्कृति, महिलाएं, नौजवानें ते ढांचागत विकास जनेह् केईं खेतरें गी लेइयै अपने विचार सांझे कीते। एह् कार्यक्रम मेरे आस्तै बड़ा गै यादगार रेहा। साथियो, किश दिन पैह्ले गै स्टार्टअप इंडिया दे 9 ब'रे पूरे होए न। साढ़े मुल्खै च जिन्ने स्टार्टअप्स 9 ब'रें च बने न, उं'दे चा अद्धें कोला मते टीयर 2 ते टीयर 3 शैह्रें थमां न। ते जिसलै एह् सुनने आं, तां हर हिंदुस्तानी दा दिल खुश होई जंदा ऐ। यानी साढ़ा स्टार्टअप कल्चर बड्डे शैह्रें तोड़ी गै सीमित नेईं ऐ। ते तुसें गी हैरानगी होग जे लौह्के शैह्रें दे स्टार्टअप्स च अद्धें कोला मतें दा नेतृत्व साढ़ियां धियां करा करदियां न। जिसलै एह् सुनने गी थ्होंदा ऐ जे अंबाला, हिसार, कांगड़ा, चेंगलपट्टू, बिलासपुर, ग्वालियर ते वाशिम जनेह् शैह्र स्टार्टअप्स दे केंद्र बना करदे न, तां मन नंद कन्नै भरोची जंदा ऐ। नागालैंड जनेह् राज्य च पिछले ब'रे स्टार्टअप्स दे रजिस्ट्रेशन च 200% कोला मते दा बाद्धा होआ ऐ। Waste management, non renewable energy, biotechnology ते लॉजिस्टिक्स जनेह् खेतर न जिंदे कन्नै जुड़े दे स्टार्टअप सभनें कोला मते लब्भा करदे न। एह् रिवायती खेतर नेईं हैन, पर साढ़े युवा साथी बी ते रिवायतें कोला अग्गें दी सोच रखदे न, इस करी उ'नेंगी सफलता बी थ्होआ करदी ऐ। साथियो, 10 ब'रे पैह्ले जिसलै कोई स्टार्टअप्स दे खेतर च जाने दी गल्ल करदा हा, तां उसी केईं चाल्ली दे तान्ने सुनने गी मिलदे हे। कोई एह् पुछदा हा जे आखर स्टार्टअप हुंदा केह् ऐ, तां कोई आखदा हा जे एह्दे कन्नै किश होने आह्ला नेईं ऐ। पर हून दिक्खो, इक द्हाके च किन्ना बड्डा बदलाव आई गेआ। तुस बी भारत च बना करदे नमें मौकें दा पूरा-पूरा लाह् ठुआओ। जेकर तुस अपने उप्पर विश्वास रखगे, तां तुं'दे सुखनें गी बी नमीं डुआरी मिलग। मेरे प्यारे देशवासियो, नेक नीयत कन्नै, निस्वार्थ भावना कन्नै कीते गेदे कम्में दी चर्चा दूरै-दूरै तगर पुज्जी गै जंदी ऐ ते साढ़ा मन की बात ते एह्दा बड़ा बड्डा मंच ऐ। साढ़े इन्ने बड्डे देशै च दूर-दराज च बी जेकर कोई खरा कम्म करा करदा होंदा ऐ, जिम्मेदारी दी भावना गी सभनें शा उप्पर रखदा ऐ, तां ओह्दे जतनें गी सामने आह्नने दा एह् बेहतरीन मंच ऐ। अरुणाचल प्रदेश च दीपक नाबाम जी होरें सेवा दी अनोखी मिसाल पेश कीती ऐ। दीपक जी इत्थै लिविंग हाउस चलांदे न, जित्थै मानसिक तौरै पर कसरी, शरीरै थमां असमर्थ लोकें ते बजुर्गें दी सेवा कीती जंदी ऐ। इत्थै ड्रग्स दी लत्त दे शिकार लोकें दी दिक्खभाल कीती जंदी ऐ। दीपक नाबाम जी होरें बिजन कुसै मदाद दे समाज दे वंचित लोकें, हिंसा थमां पीड़ित परोआरें ते बेघर लोकें गी स्हारा देने दा अभियान शुरू कीता। अज्ज उं'दी सेवा ने इक संस्था दा रूप लेई लैते दा ऐ। उं'दी संस्था गी केईं अवार्डें कन्नै बी सम्मानित कीता गेआ ऐ। लक्षद्वीप दे कवरत्ती टापुऐ पर नर्स दे रूपै च कम्म करने आह्ली के हिडुम्बी जी हुंदा कम्म बी बड़ा प्रेरित करने आह्ला ऐ। तुसें गी एह् जानियै हैरानगी होग जे ओह् 18 ब'रे पैह्ले सरकारी नौकरी थमां रटैर होई गेदियां न, पर अज्ज बी उस्सै दया भावना ते हिरखै कन्नै लोकें दी सेवा च जुटी दियां न, जि'यां ओह् पैह्ले करदियां हियां। लक्षद्वीप दे गै के जी मोहम्मद जी हुंदे जतन इब्बी अद्भुत न। उं'दी मेहनत कन्नै मिनीकॉय टापू दा मैरीन इकोसिस्टम तगड़ा होआ करदा ऐ। उ'नें पर्यावरण दे प्रति लोकें गी जागरूक करने आस्तै केईं गीत लिखे न। उ'नेंगी लक्षद्वीप साहित्य कला अकैडमी दी तरफा सर्वश्रेष्ठ लोक गीत अवार्ड बी मिली चुके दा ऐ। के जी मोहम्मद रटैर होने परैंत उत्थूं दे अजैब घर कन्नै जुड़ियै बी कम्म करा करदे न। साथियो, इक होर बड़ी शैल खबर अंडमान ते निकोबार द्वीप समूह थमां बी ऐ। निकोबार जिले च वर्जिन कोकोनट आयल गी हाल च गै जीआई टैग मिलेआ ऐ। वर्जिन कोकोनट आयल उसगी जीआई टैग दे मगरा इक होर नमीं पैह्ल होई ऐ। इस तेल दे उत्पादन कन्नै जुड़ी दियें महिलाएं गी संगठित करियै आप सहायता समूह बनाए जा करदे न। उ'नेंगी मार्केटिंग ते ब्रांडिंग दी खास सिखलाई बी दित्ती जा'रदी ऐ। एह् साढ़े आदिवासी समुदायें गी आर्थिक रूपै कन्नै सशक्त बनाने दी दिशा च इक बड्डी गैं ऐ। मिगी विश्वास ऐ, भविक्ख च निकोबार दा वर्जिन कोकोनट आयल दुनिया भरै च धूम मचाने आह्ला ऐ ते एह्दे च सभनें शा बड्डा योगदान अंडमान ते निकोबार दे महिला आप सहायता समूह दा होग। मेरे प्यारे देशवासियो, इक सकिंट आस्तै तुस इक दक्ख दी कल्पना करो। कोलकाता च जनवरी दा समें ऐ, दूआ विश्व युद्ध अपने चरम पर ऐ ते इत्थै भारत च अंग्रेजें खलाफ गुस्सा उफान पर ऐ। एह्दी वजह करी शैह्रा च चप्पे-चप्पे पर पुलस आह्लें दी तैनाती ऐ। कोलकाता दे बिच्चो-बिच्च इक घरै दे आले-दुआले पुलसै दी मौजूदगी बड़ी चौकस ऐ। इस्सै दरम्यान लम्मा मटमैले रंगै दा कोट, पैंट ते काली टोपी पाए दा इक व्यक्ति रातीं दे न्हेरे च इक बंगले थमां कार लेइयै बाह्र निकलदा ऐ। मजबूत सुरक्षा आह्ली केईं चौकियें गी पार करदे होई ओह् इक रेलवे स्टेशन गोमो पुज्जी जंदा ऐ। एह् स्टेशन हून झारखंड च ऐ। इत्थुआं इक ट्रेन फगड़ियै ओह् अग्गें लेई निकलदा ऐ। एह्दे परैंत अफगानिस्तान हुंदे होई ओह् यूरोप जाई पुजदा ऐ ते एह् सब अंग्रेजी हकूमत दे अभेद किलेबंदी दे बावजूद हुंदा ऐ। साथियो, एह् क्हानी तुसें गी फिल्मी सीन जनेही लगदी होग। तुसें गी लग्गा करदा होग, इन्नी हिम्मत दस्सने आह्ला व्यक्ति आखर केह्ड़ी मिट्टी दा बने दा होग। दरअसल एह् व्यक्ति कोई होर नेईं, साढ़े देसै दी महान विभूति नेताजी सुभाष चंद्र बोस हे। 23 जनवरी यानी उंदी जन्म जयंती गी हून अस पराक्रम दिवस दे रूपै च मनाने आं। उंदे शौर्य कन्नै जुड़ी दी इस क्हानी च बी उंदे पराक्रम दी झलक मिलदी ऐ। किश ब'रे पैह्ले में उंदे उस्सै घरै च गेदा हा जित्थुआं ओह् अंग्रेजें गी चकमा देइयै निकले हे। उंदी ओकड़ी कार अजें बी उत्थै मौजूद ऐ। ओह् अनुभव मेरे लेई बड़ा गै खास रेहा। सुभाष बाबू इक दूरदर्शी हे। दलेरी ते उंदे सुभाव च रची-पची दी ही। इन्ना गै नेईं, ओह् बड़े कुशल प्रशासक बी ऐ हे। छड़ी 27 ब'रें दी उमरी च ओह् कोलकाता कारपोरेशन दे मुक्ख कार्यकारी अधिकारी बने ते ओह्दे परैंत उ'नें मेयर दी जिम्मेदारी बी सांभी। इक प्रशासक दे रूपै च बी उ'नें केईं बड्डे कम्म कीते। बच्चें आस्तै स्कूल, गरीब बच्चें आस्तै दुद्धै दा बंदोबस्त ते साफ-सफाई कन्नै जुड़े दे उं'दे जतनें गी अज्ज बी चेता कीता जंदा ऐ। नेताजी सुभाष हुंदा रेडियो दे कन्नै बी गैह्रा नाता रेहा ऐ। उ'नें आजाद हिंद रेडियो दी स्थापना कीती ही, जेह्दे पर उ'नेंगी सुनने आस्तै लोक बड़ी बेसब्री कन्नै बलगदे होंदे हे। उं'दे संबोधनें थमां विदेशी शासन दे खलाफ लड़ाई गी इक नमीं ताकत मिलदी ही। आजाद हिंद रेडियो पर अंग्रेजी, हिंदी, तमिल, बंगला, मराठी, पंजाबी, पश्तो ते उर्दू च खबरें दे बुलेटनें दा प्रसारण हुंदा हा। में नेताजी सुभाष चंद्र बोस होरें गी नमन करना। देश भरै दे युवाएं गी मेरी गुजारिश ऐ जे ओह् उं'दे बारे च मते कोला मता पढ़न ते उं'दे जीवन थमां लगातार प्रेरणा लैन। साथियो, मन की बात दा एह् कार्यक्रम हर बारी मिगी राष्ट्र दे सांझे जतनें कन्नै, तुं'दी सभनें दी सांझी इच्छेआ शक्ति कन्नै जोड़दा ऐ। हर म्हीने मिगी बड़ी बद्ध गिनतरी च तुं'दे सुझाऽ, तुं'दे विचार मिलदे न ते हर बारी इ'नें विचारें गी दिक्खियै विकसित भारत दे संकल्प उप्पर मेरा विश्वास होर बधदा ऐ। तुस सारे इस्सै चाल्ली अपने-अपने कम्मै कन्नै भारत गी सभनें शा श्रेष्ठ बनाने आस्तै जतन करदे र'वो। इस बारी दी मन की बात च फिलहाल इन्ना गै। अगले म्हीने फ्ही मिलगे भारतवासियें दी उपलब्धियें, संकल्पें ते सिद्धियें दी नमीं गाथाएं दे कन्नै। मता-मता धन्नवाद। नमस्कार।